दिन PS 7 जे PP उम्मीदवार इम्तियाज़ शेख खानपुर शहर ऐं शिकारपुर में चूंड मुहिम तेज़ करे छॾी आहे। हिन वक़्तु असां ॻोठु गुल खान जाफ़री में मौजूदु आहियूं, जिते PP जो PS 7 जो उम्मीदवार इम्तियाज़ शेख जेको आहे चूंड मुहिम जे हवाले सां कार्नर गॾिजाणी करे रहियो आहे। अचो त उन्हनि वोटरनि खां पुछूं त 25 जुलाई ते कहिड़ी पार्टी खे वोट कंदा। हा, रस्तो कोन आहे। रस्तो इहो जेको आहे न, इहो वाणियुनि जे टाइम जो ठहियलु आहे। थोरो आहे कहिड़ो रस्तो हो, हे बि साहिबु हो बि असांजो अबो, हे बि अबो, कहिड़ो दुश्मनी हुई छा असां सां? असां ते वोट इन खे बेनज़ीर हे बि शेख साहिब खे इन खे ॾींदासीं। हा, चार ॻोठ PP आहे इंशाअल्लाह। इम्तियाज़ साहब PP जो आहे। असां बिल्कुलु इन जी वर्क कंदासीं, साथ ॾींदासीं, जेको असां खां थी सघेव इंशाअल्लाह इम्तियाज़ साहब जो साथ ॾींदासीं। बच्चन ॿारनि सूदे सिर लॻे साहब सां पीपल्स पार्टी खे हेठि मथे पीपल्स पार्टी खे वोट कराईंदासीं। जाफ़री बिरादरी जेको बि आहे, मां मुक़दमा जाफ़रिन जो, जाफ़री बिरादरी टोटल इम्तियाज़ साहब जो। इम्तियाज़ साहब जिंदाबाद। PP आहे इंशाअल्लाह। इम्तियाज़ साहब PP जो आहे। असां बिल्कुलु इन जी वर्क कंदासीं, साथ ॾींदासीं, जेको असां खां थी सघेव इंशाअल्लाह इम्तियाज़ साहब जो साथ ॾींदासीं। बच्चन ॿारनि सूदे सिर लॻे साहब सां पीपल्स पार्टी खे हेठि मथे पीपल्स पार्टी खे वोट कराईंदासीं। जाफ़री बिरादरी जेको बि आहे, मां मुक़दमा जाफ़रिन जो, जाफ़री बिरादरी टोटल इम्तियाज़ साहब जो। इम्तियाज़ साहब जिंदाबाद। क्लोर PS 7 में आहे जेको उम्मीदवार इम्तियाज़ साहब, उनखे हेठियां मथियां सभु वोट साहब खे कराईंदासीं इंशाअल्लाह ताला। असांखे इहो यकीन आहे। जीए भुट्टो जी PP जा कारकुन बाबा इम्तियाज़ साहब खे घुरायो आहे। वोट इम्तियाज़ साहब जा आहिनि असांजा। जी जाफ़री बिरादरी बाबा अॻे बि PP सां बीठा हो, अॻे पुराणो। जी हा, पुराणो हा वास्तो असांजो साईं तक़रीबन 200 वोट आहे। जी हा, इम्तियाज़ साहब खे मथे हा मथे PP जा साईं मथों वोट में PP जो आहे, हेठों इम्तियाज़ साहब जो जेको बि PP खे ॾिनो। मथों बाबर साहब आबिद वियो। जी साईं, असुल कोन्हे। असां PP में आहियूं, PP में रही थी बि रहंदासीं। न साईं, रोड न रस्ते रोड कुझु बि न आहे। असांखे मजबूरी आहे, सफ़ा रस्तो ॿार बचा को साईं। असां पाण वॾो आहे असांजो मुक़दमा, उहो बि इम्तियाज़ जो रस्तो पटाए थो, रस्तो नथो ॾे। वॾो ॻोठ आहे असांजो जाफ़रिन जो, वॾो 3 ॻोठ आहिनि। रस्ते जे तंगे तां इम्तियाज़ साहब जिंदाबाद। ॾींदाऊं साईं, बिल्कुलु ॾींदाऊं। इम्तियाज़ साहब ॾींदो जी, पुराणे ज़माने जा सर खे ॾिनई, रईस बरादी खे ॾिनई, ब्लाक ॾिनई, पुलां हुया न हुया ॻोठ में 2 पुलां ॾिनई, मीरा बश्क ॻोठ में पुल ॾिनई, करी बश्क जे ॻोठ में पुल ॾिनई, नालियूं ठारायई, हर शइ कम असांजा कयई। असां जेको आहे त पका इम्तियाज़ साहब जा 2001 खां वठी ॿई इम्तियाज़ साहब खे ॾींदासीं। जिथे इम्तियाज़ साहब चवंदो हेठियूं मथियूं इम्तियाज़ साहब जे हुकूमत ॾींदासीं। देह पुराणी असां पूरे PS 7 जो जेको इलाइक़ो आहे उन में असां वियाऊं। काफ़ी ॾींहंनि खां असां हुते पब्लिक सां राब्ते में आहियूं, कॉन्टेक्ट में आहियूं, ऐं माण्हुनि खे असां वञी वोट लाइ अर्ज़ु कयूं था पिया। ऐं अलाह जी महिरबानी सां जेका असांजे कम जी जेका असांजे पुराणी रेपुटेशन आहे, जेका माण्हुनि सां राब्ते जे लाइ जेको असांजो हिकिड़ो रेपुटेशन असांजी ठहियलु आहे, असांजो हिकिड़ो माहौल ठहियलु आहे, असांखे भरपूर वोट मिली आहे। ऐं इंशाअल्लाह पाकिस्तान पीपल्स पार्टी जा 2 उम्मीदवार क़ौमी असेंबली लाइ बि, आबिद हुसैन भयो ऐं मां, भरपूर कामयाबी वठंदासीं इंशाअल्लाह। उनजा मसइला मसाइल हल कंदासीं, उन जूं जेके ज़रूरतूं आहिनि उहे पूरियूं कंदासीं इंशाअल्लाह। तरक़ियाती कम कराइबा, पर उन्हनि खे इज़त ॾिबी ऐं उन्हनि खे पंहिंजे मोहबत ॾिबी, ऐं जेके माण्हू इज़त ऐं मोहबत जा बुखिया आहिनि, कम इंशाअल्लाह खोड़ अॻ में बि कराया आहिनि, आईंदा बि कराईंदासीं। जेके हिननि जूं ज़रूरतूं आहिनि, रोड रस्ता, गैस, बिजली, उहे सभई इंशाअल्लाह असां पंहिंजी प्रायोरिटी ते कराए हिननि खे रिलीफ ॾिबो। शिकारपुर तव्हां हली पाण बि ॾिसी सघो था, मां तव्हांखे विज़िट बि कराईंदुसि। उते रोड जेके तमामु ज़बू हालत में हुया उहे असां ठीकु कराया आहिनि, ऐं हिन शहर में जो निकार निकिरी आयो आहे ऐं जेको शहर जी ख़ूबसूरती आहे उहा निकिरी आई आहे। ड्रेनेज जो मसइलो वॾो देरीना मसइलो हुयो, ऐं उते फुटनि जे हिसाब सां पाणी पींदो रोडनि ते, अलाह जी महिरबानी सां उहो हल कयो आहे। यूनिवर्सिटी ते खुल रही आहे,
उते कई 100 ट्रांसफार्मर ॾियारिया आहिनि ऐं शाहीबाग खे ठीकु करायो आहे, मेहन जा वाड़ा ॿार कढ रहियूं पिया, इनशाला उहो इन साल प्रोजेक्ट शुरू थी वेंदो असांजो, मंज़ूरु थियल आहे। अहिड़ा कई क़िस्म जा कम आहिनि जेके शिकारपुर शहर जी बहितरी लाइ कयासीं। हाणे इनशाला बाक़ी जेके तक में शहर आहिनि असांजा उन्हनि लाइ बि उहो साॻी प्लान असांजो। उहो इनशाला इलेक्शन जे हवाले सां माण्हू इंतज़ार में आहिनि ऐं थोरे ॾींहंनि में टेम्पो बि थी वेंदो, छो जो कानूनी पेचीदगियूं हुयूं, फार्मनि में अपीलेट कोर्ट्स हुयूं, ट्रिब्यूनल डबल बेंच हुयूं, माण्हू उन में लॻा पिया आहिनि। पर असांजी मुहिम जारी आहे ऐं अलाह जी महिरबानी सां तव्हां ॾिसो था अवाम में वॾो जोश जज़्बो आहे ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी लाइ चाह आहे ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी कामयाबी वाणी थी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इलेक्शन इंशाअल्लाह ताला असां पीपल्स पार्टी बिल्कुलु 100% खणंदासीं। इहो कोई असांजे लाइ प्रॉब्लम न आहे। इंशाअल्लाह ताला असां माण्हुनि जा कम कया आहिनि, असां माण्हुनि खे रोज़गार जेके बि असांखो हीला वसीला थिया आहिनि असां पंहिंजी पार्टी जे कारकुन जे मां लिहाज़ सां, हिकिड़े चेयरमैन जे लिहाज़ सां मां वॾो कमु कयो आहे। इंशाअल्लाह ताला सॼो तरो असां मां राज़ी आहे। मां इहो गारंटी ॾींदो आहियां जिते बि वेंदो आहियां बाबा असां को तकलीफ़ असांजो कमु को कार तव्हां पंहिंजो ॿुधायो। उन्हनि सभिनि ताईद कई इन शइ जी साहब जे साम्हूं। इंशाअल्लाह ताला वोट असांखे मिलंदो ऐं इंशाअल्लाह ताला 12 बचे तकलीफ़ कंदा आहे, पंधि बि वेंदा, इंशाअल्लाह असांखे वोट ॾींदा, साहब खे इंशाअल्लाह 100% रिज़ल्ट मिलंदो असांजे इलाइक़े में। नाज़रीन, पीपल्स पार्टी जे उम्मीदवार PA 7 जे उम्मीदवार इम्तियाज़ शेख जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं, जिन जो चवणु हुयो त मूं 1 साल अंदरि शिकारपुर शहर में जेको आहे तरक़ियाती कमनि जो ॼार विछायो आहे। ड्रेनेज जो मसइलो हुयो, मेहन जे वारनि जो मसइलो हुयो, यूनिवर्सिटी जो मसइलो हुयो, तालीम जे हवाले सां, सिहत जे हवाले सां माण्हुनि खे अवाम खे बुनियादी सहूलियतूं ॾिनियूं आहिनि। इन खां अलावा वोटरनि जो चवणु हुयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी हर दौर में अवाम खे रिलीफ ॾिनो आहे ऐं उन सां गॾोगॾु PS 7 ते जेको आहे खानपुर तालुके, खानपुर शहर ऐं शिकारपुर जो अवाम जेको आहे उहो पीपल्स पार्टी खे मोट ॾेई रहियो आहे ऐं पीपल्स पार्टी 25 जुलाई ते जेको आहे कामयाबी माणींदी ऐं ईंदड़ वक़्त में जेको आहे अवाम जा मसइला हल कंदी। कैमरामैन अली मुर्तज़ा नकवी सां गॾु रहीम लाड़क, सिंधरी न्यूज़, खानपुर।